सुनो श्रीमान, कहबो तुमसे का? हाँ, बोलो। अब बहुत दिन हो गए कही कही के मायके पहुंचा दो, लेकिन जे पहुंचा नहीं रहे हो, तुम्हारे भी कहो कि हमारे लाने मायके पहुंचाएं जी। जो कह रहे मैडम। हाँ। अबे ठंडन को दिन है। अच्छा। इसे अबे ना जाओ, बनी रहो। लेकिन सुनो, बात मान जाओ पिया कही मान जाओ, बात मान जाओ पिया कही मान जाओ, हमें जाने हैं चार दिन खां मायके पहुंचाओ, हम जाने हैं चार दिन खां मायके पहुंचाओ। लेकिन अगर हमारी बात मान जाओ का? तो बहुत अच्छी बात है। अरे कही मान जाओ धना, कही मान जाओ। अरे कही मान जाओ धना, कही मान जाओ। अबे जाड़े को मौसम है, मायके न जाओ। हम इसे कह रहे हैं आपसे। हाँ, का कह रहे हैं? रोजीना मायके से फोन मोरो आ रहा। ऐसो करो। रोजीना मायके से फोन मोरो आ रहा, जाबे के लाने मोरो जिया फरफरा रहा, जाबे के लाने मोरो जिया फरफरा रहा। देर ना लगाओ पिया कही मान जाओ। देर ना लगाओ पिया कही मान जाओ। हमें जाने हैं चार दिन खां मायके पहुंचाओ। हमें जाने हैं चार दिन खां मायके पहुंचाओ। लेकिन हमारो कहबो है। बोलो। हमें तो जा दिक्कत हो रही कि ऊसई तो बदन तोरो पर गओ इकारो। हमें जा समस्या हो रही हो, हमें जावे से कोई दिक्कत नहीं है। नहीं सो मोटे आदमी कौन अच्छे लगत, पतरे तो बहुत अच्छे लगत। ऊसई तो तोरो बदन पर गओ इकारो, जाड़ो परन लगो बहुत ही हत्यारो। अबे जिन जाओ धना इतई बनी रहो। अच्छा। सही कह रहे हैं हम। अबे जिन जाओ धना इतई बनी रहो। अबे जाड़े को मौसम है, मायके न जाओ। क्या बात है? कह रहे, भैया भौजाई ने देन कई है भैंसिया। अच्छा। और का? बे कह रहे थे जा तुम्हें के लाने हैं। सो जाने। और का, ई के लाने हैं, जाने उसी धोई जा रहे हैं। अच्छा, बोलियो। भैया भौजाई ने देन कई है भैंसिया, सोने की नथनी की कह गओ तो मौसिया, सोने की नथनी की कह गओ तो मौसिया। हमें सबने बुलाओ पिया कही मान जाओ। क्या बात है। हमें सबने बुलाओ पिया कही मान जाओ, हमें जाने हैं 4 दिन कमाए के पहुंचाओ, हमें जाने हैं 4 दिन कमाए के पहुंचाओ। लेकिन हमारा तो क्या वो जोवा है। कहा? कि तुम कह रही कि भैंसिया दई। तुम्हें के लाने हैं जो। आज के समय में को काऊ के नहीं देते बच्चा। बिल्कुल दे दे। हैं? लेकिन हमारा तो क्या वो जोवा है कि मायके में जाबे की काहे जरूरत। जरूरत यही है कि भैंसिया ले आने, तो तुम दूध खाते हो। हमें नहीं चाहने वा भैंसिया, तुम तो ऐसे ही बनी रहो। अच्छा। अरे मायके में जाबे की काहे जरूरत, लग जैहै ठंड बिगड़ जैहै जा सूरत। अच्छा। हट की मान जाओ धना इतई बनी रहो। बिल्कुल। अरे हट की मान जाओ धना इतई बनी रहो। अबे जाड़े को मौसम है, मायके न जाओ। अंतिम बात के वो सम्मानित सोनी भैया लिख रहे हैं कि घर भर की आशा चाहत मोरे लाने। अच्छा। मायके में जितने जने हैं वे सब चाहत, और सबके मायके बाय चाहत, कौन हमें के चाहत? और हमें तो ऐसो लगत। कैसो? कि जैसे मायके के ना बुला के। अच्छा। कोनो पुराने तो नहीं है, कोनो गड़बड़ तो नहीं है उधर। क्या ठंड को मौसम में? घर भर की आशा चाहत मोरे लाने, सोनी पहुंचा दो तुम 4 दिन के लाने, सोनी पहुंचा दो तुम 4 दिन के लाने। मोरी मान जाओ पिया कही मान जाओ, हमें जाने हैं 4 दिन कमाए के पहुंचाओ, हमें जाने हैं 4 दिन कमाए के पहुंचाओ। क्या बात है? लेकिन हमें तो समस्या जाया है। क्या है? कि गोरे गोरे गालों पे पर जैहैं छोई। अच्छा। सही कह रहे हैं हम। अरे गोरे गोरे गालों पे पर जैहैं छोई। सोनी घरे बनी रहो, इतई मजा मौजे। आहा, इते मजा मौजा है तुम्हारे घरे। अरे बात मान जाओ धना, इतई बनी रहो। बिल्कुल ना रे। अरे बात मान जाओ धना, इतई बनी रहो। अबे जाड़े को मौसम है, मायके न जाओ।